अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहु। हम इंशाअल्लाह लेसन नंबर 2 हुरूफ़ मुरक्कबात की बाकी हिस्सा अभी पढ़ेंगे, उनका मश्क करेंगे। तो इंशाअल्लाह मेरे पीछे पीछे लेसन को रिवाइज़ करना। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बा नून नून बा नून नून बा नून नून ता या नून ता या नून ता या नून या ता नून या ता नून या ता नून सा सा नून सा सा नून सा सा नून जीम जीम हा हा। खा को आपने मोटा करके पढ़ना है। खा खा हा सा हा सा हा सा खा बा खा बा खा बा जीम ता जीम ता जीम ता ता हा ता ता हा ता ता हा ता या जीम बा या जीम बा या जीम बा बा खा ता बा खा ता बा खा ता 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 हा हा बा ता बा ता बा ता या हा या हा या हा ता हा ता हा ता हा नून ता नून ता नून ता हा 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 या हा बा या हा बा या हा बा बा हा अलिफ बा हा अलिफ बा हा अलिफ बा हा मीम बा हा मीम बा हा मीम दाल दाल
ذال ذال جيم دال جيم دال جيم دال خا ذال خا ذال خا ذال را را زا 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 جيم را جيم را جيم را خا زا خا زا خا زا را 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 زا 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 يا را يا را يا را تا زا تا زا تا زا سين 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 شين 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 سين لام سين لام سين لام شين لام شين لام شين لام صاد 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 ضاد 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 طا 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 ضا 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 صاد با صاد با صاد با طا با طا با طا با ضاد ألف ضاد ألف ضاد ألف ضاء ألف ضاء ألف ضاء ألف عين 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 غين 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 همزة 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 عين زا عين زا غين را غين را صاد عين صاد عين صاد عين ضاد غين ضاد غين ضاد غين باء عين دال باء عين دال باء عين دال تا غين ذال تا غين ذال همزة ألف همزة ألف همزة ألف
हमज़ा वाव हमज़ा वाव हमज़ा वाव हमज़ा या हमज़ा या हमज़ा या फ़ा फ़ा फ़ा। तो ये थी लेसन नंबर 2। उम्मीद करता हूँ कि इंशाल्लाह इनके बाद आपको अच्छी तरह आ जाएगा। चैनल को ज़रूर सब्सक्राइब करना और बेल आइकन को भी दबाना, दोस्तों के साथ शेयर करना मत भूलिएगा।